नमस्कार, मैं किरण ओझा अपने चैनल श्रद्धा मार्ग अवधी लोकगीत पर आप लोगों का स्वागत करती हूँ, अभिनंदन करती हूँ और बहुत ही चुटकुला नाच पर का गीत आप लोगों के सामने लेके पेश कर रही हूँ। आप लोग सुनिए, कैसा लगे लाइक सब्सक्राइब के साथ कमेंट करके हमें ज़रूर बताइएगा। जय श्री कृष्णा। बाऊ बहई पुरवैया झकोरे, बाऊ बहई पुरवैया झकोरे, दिया नालई के कैसे आई पिया, दिया नालई के कैसे आई पिया। बाऊ बहे पुरवैया झकोरे, बाऊ बहे पुरवैया झकोरे, दिया नालई के कैसे आई पिया, दिया नालई के कैसे आई पिया। सोने की थाली में जेवना बनाए, सोने की थाली में जेवना बनाए, बाऊ बहई पुरवैया झकोरे, जेवना लई के कैसे आई पिया, जेवना लई के कैसे आई पिया। बहे पुरवैया झकोरे, पवन दिया नालई के कैसे आई पिया, दिया नालई के कैसे आई पिया। झंझड़े गेड़ुलवा गंगा झूड़े पानी, झंझड़े गेड़ुलवा गंगा झूड़े पानी, बाऊ बहई पुरवैया झकोरे, गेड़ुला लई के कैसे आई पिया, गेड़ुला लई के कैसे आई पिया। बाऊ बहे पुरवैया झकोरे, दिया नालई के कैसे आई पिया, दिया नालई के कैसे आई पिया। ओ लौंगा इलायची के बीरा जुड़ाए, लौंगा इलायची के बीरा जुड़ाए, बहे पुरवैया झकोरे, पवन बिरवा लई के कैसे आई पिया, बिरवा लई के कैसे आई पिया। बहे पुरवैया झकोरे, पवन दिया नालई के कैसे आई पिया, दिया नालई के कैसे आई पिया। ओ तोसक तकिया से बिस्तर लगाए, लाली चदरिया के बिस्तर लगाए, बहे पुरवैया झकोरे, पवन सजिया सूतन कैसे आई पिया, सजिया सूतन कैसे आई पिया। बहे पुरवैया झकोरे, पवन दिया नालई के कैसे आई पिया, दिया नालई के कैसे आई पिया। राधे राधे।